جی مارکونی بھائی سر، آپ کو بات کرنا چاہیں گے؟ جی آج کل آپ کہہ رہے تھے کچھ کوئی مخلوقات آئی ہیں مارکیٹ میں جی۔ ہاں، یہ مخلوقات وہ ایسے ایسے نقطے وہ نکال کر لاتے ہیں اوئے ہوئے ہوئے اسلامی کتابوں سے ہی اوئے کہ ہوئے بندہ پریشان ہو جاتا ہے۔ ہوں، تو وہ کہتے ہیں جی ہمیں تو کوئی جواب بھی دینے نہیں آتا، تو اچھا، میں تو آپ کس سوچتا دن ہوں کہ کام آئیں گے؟ ہمارے ہاں جی میں نے کہا آپ کس دن نہیں آئیں گے میں کام؟ نہیں وہ باتیں ہی ایسی ہیں کہ ان کا کیا انسان جواب دے۔ ہوں، ابھی کل پرسوں میں نے مثلاً ہاں، مثلاً کوئی ایک مثال بتا دیں، جی جی نام نام ہاں، نام نہ کسی کا لیجئے گا، یعنی پروموشن نہیں نہ نہیں کسی کی کیجیے گا، نہیں نہیں صرف سوال میں میں کیجیے گا۔ ہاں جی کسی کا بھی نام نہیں لوں گا، میں اس ٹاپک کی بات کروں گا جو انہوں نے جی سامنے رکھا۔ ہوں، مثال کے طور پر وہ کہتے ہیں کہ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ جو علیہ ہیں یہ اپنی بیویوں کے کپڑے پہنا کرتے تھے، وسلم۔ اور وہ فرماتے ہیں کہ جب تک میں عائشہ کے کپڑے نہ پہنوں مجھ پر وحی نازل نہیں ہوتی۔ ہوں، تو میں سوچ رہا تھا کہ یہ مطلب ہے کہ اگر حدیث صحیح ہے تو یہ واقعی سوال پیدا ہوتا ہے ہوں، کہ جی ایسی حالت میں ہی اللہ تعالیٰ وحی بھیجتا تھا جب وہ ہوں، حضرت عائشہ رضی اللہ تعالی عنہا کے کپڑے میں ہوتے تھے، تو ہاں، بات کچھ سمجھ میں نہیں آتی۔ ہوں، ٹھیک ہے ٹھیک ہے، اس میں حدیث کدھر ہے ہے حدیث؟ 2581، ہاں ویری حدیث گڈ، نمبر 2581۔ جی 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 ویری گڈ۔ کس کی ہے؟ سنن ابن ماجہ کی؟ البخاری، صحیح بخاری۔ ہاں، ٹھیک ہو گیا، ساتھ رہیے گا۔ یہ اعتراض گزرا تھا میری نظر سے، اگر بیسک تھوڑی سی عربی آتی ہو تو اس سوال کا جواب مل جاتا ہے۔ صحیح بخاری کون سی؟ یہ بس 2851، او سوری، ٹو ہاں میں چیک کر دوں ذرا۔ ٹو ہاں چیک کر لیں، 2581، ٹو 2581، فائیو ہاں 2581، 2581 یہ ٹھیک ہے جی۔ جی 2581 اوہ سوری، یہ تو 6 والی کھل گئی ہے۔ 581 یہ 2581 جی ہاں، لمبی حدیث ہے، ٹھیک ہے۔ جی میں جی شیئر کر رہا ہوں، ہاں میں اسکرین پہ شیئر کر رہا ہوں۔ یہ نا کرسچن مشنریز کی طرف سے یہ اعتراض بہت زیادہ اٹھایا جاتا ہے، ٹھیک ہے۔ اس کو میں شیئر جی کر رہا ہوں۔ ایک منٹ، ٹھیک ہے جی جی بتائیے کس جگہ پہ اعتراض ہے جی؟ یہ ابھی میری سکرین پر آئے تو پھر ہی اس کا کوئی جی جی اوہ اردو سوری، اوہ اردو سوری ترجمہ۔ سوری، میں اکیلا ہی پڑھ رہا تھا، سوری جی۔ جی بتائیں۔ نہیں وہ بس اس کو دیکھیے، آپ اردو ترجمہ پڑھیں اس کو، آپ تو عربی میں بھی پڑھ سکتے ہیں۔ اس میں کیا جی جی لکھا کیا؟ ہوا ہے؟ ہاں اس میں مجھے اب اتنی لمبی حدیث ہے، اس میں سے مجھے پوائنٹ کر دیں کہ کیا معاملہ ہے تاکہ میں آپ کو بتا سکوں۔ یہ ٹرانسلیشن اس بھی میں آ گئی کچھ اس کی۔ ایسا ہی ذکر ہے کہ حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جب ہوں، تک میں عائشہ رضی اللہ تعالی عنہا کے کپڑے نہ پہن لوں مجھ پر وہی ہاں نازل نہیں ہوتی۔ جی جی، عائشہ رضی اللہ تعالیٰ کے کپڑے نہ پہن لوں، یہاں یہ ورڈ ہے ہاں ثوب، ٹھیک ہے۔ جی جی ثوب، ثوب امراتن، ثوب کس کپڑے کو کہتے ہیں؟ پتہ نہیں، اب تو یہ آپ کو ہی پتا ہوگا۔ میں آپ کو بتاتا میں ہوں۔ ثوب جو ہے وہ ایسے کپڑے کو بولتے ہیں جو سلا ہوا نہ ہو، یعنی کہ چادر۔ اب اچھا چادر جو ہوتی ہے وہ مرد بھی پہن سکتا ہے، عورت بھی پہن سکتا ہے،
عورت بھی پہن سکتی ہے مرد بھی. ایک کپڑا ہوتا ہے سلا ہوا, مثال کے طور پہ جیسے ساڑی ہے, ساڑی ہوتی ہے خاص عورت کی. اچھا, ایک ہوتی ہے شلوار قمیض یا پینٹ شرٹ جو خاص ہوتی ہے مرد کی. عورت کی شلوار قمیض صاف پتہ چلتا ہے یہ عورت کی شلوار قمیض ہے, کیونکہ وہ سلے ہوئے کپڑے ہوتے ہیں اور ان کے اوپر کام ایسا ہوتا ہے کہ پتہ چلتا ہے کہ یہ زنانہ کپڑے ہیں یا یہ مردانہ کپڑے ہیں. یہاں پر ورڈ استعمال ہوا ہے ثوب, ٹھیک ہے. ثوب کا مطلب ہوتا ہے کھلا کپڑا. اب حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ سے منسوب یہاں پر یہ چیز ہے کہ آپ ایک حجرے میں ہوا کرتے تھے, حضرت عائشہ کے حجرے میں, تو آپ پر وہی آتی تھی. اب یہاں ثوب امرأۃ الا عائشہ وانا فی ثوب امرأۃ الا عائشہ. ثوب امرأۃ یعنی اپنی بیوی, امرأۃ سے مراد یہ ہے بیوی. بیوی کے کپڑے سے مراد یہ ہے کہ ایک حجرہ ہوتا تھا اور اس زمانے کے اندر لمیٹڈ سے کپڑے تھے. مراد یہ ہے کہ سلے ہوئے نہیں بلکہ جیسے چادر ہوتی ہے ایک عورت کے گھر کی چادر, یعنی مثال کے طور پر اگر آپ کی وائف ہے اور آپ کے سسرالیوں نے آپ کو کوئی چادر گفٹ کی ہے, بلینکٹ گفٹ کی ہے, رضائی گفٹ کی ہے, کوئی ایسی چیز گفٹ کی ہے, تو آپ کہتے ہیں یہ میری عورت کی طرف سے ہے, یہ میرے سسرال کی طرف سے ہے, میری وائف کی طرف سے ہے, ان کے گھر والوں کی طرف سے. تو ایسے کپڑے کو ہم وائف کی طرف منسوب کرتے ہیں, سسرال کی طرف منسوب کرتے ہیں جو ان کی طرف سے آیا ہو. ثوب ہمیشہ اس کپڑے کو کہتے ہیں. اچھا, اس روایت کا ایک اور ترک ہے جو میں آپ کے سامنے رکھنا چاہتا ہوں, ٹھیک ہے, وہ بھی آپ کے سامنے رکھ دیتے ہیں, جو کہ صحیح مسلم کے اندر ہے, ٹھیک ہے, وہ میں رکھتا ہوں. ایک منٹ دیجیے گا, اس کو ہٹا. تو یہ آپ نے یاد رکھنا ہے کہ یہ عورت کے کپڑے نہیں بلکہ بیوی کی طرف سے جو کپڑے ہوتے ہیں یا بیوی کی جو چادر ہوتی ہے ثوب کھلا کپڑا, اس کو بولتے ہیں. میں نا صحیح مسلم کی وہ روایت نکال لوں, ایک منٹ مجھے دیجیے گا, ٹھیک ہے. ٹھیک ہے, صحیح مسلم. تو یار ایک منٹ, یہ ورڈز جو ہے نا مجھے سرچ کرنی پڑنی ہے, ایک منٹ ذرا دیجیے گا. نہیں آپ آرام سے کیجیے, ہاں بھی نہیں کوئی فارغ مسئلہ نہیں. بیٹھے ہیں, کوئی بات نہیں ایسی. جی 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 ٹھیک ہے, ایک منٹ غالباً یہ, ایک منٹ, صحیح مسلم میں 2402 غالباً, ایک منٹ, صحیح مسلم 2402 کدھر گئی ہے, ہاں یہ والی ہوگی 2402. ایک منٹ مجھے نا تو کا سالہ ٹھیک نہیں, ایک منٹ, یہ الفاظ ہیں, یہ زیادہ بہتر ہے. وہ سرچ کر رہا ہوں نا ذرا, وہ سرچ کرنے میں تھوڑا سا ٹائم لگے گا. ہاں یہ the feeling of ٹھیک ہے. اچھا ٹھیک ہے, ایک منٹ, سوری, یہ حدیث ہے, یہ میں شیئر کر رہا ہوں. اس میں اور کلیئر الفاظ ہیں, وہاں ثوب کے ہیں نا, یہاں اور کلیئر الفاظ آ جائیں گے آپ کے پاس. یہ میں شیئر کر رہا ہوں, یہاں اور کلیئر الفاظ آ جائیں گے. یہ صحیح مسلم کی روایت ہے, ٹھیک ہے, یہ مسند احمد میں بھی ہے, ٹھیک ہے. یہ صحیح مسلم کی روایت ہم اوپن کر دیتے ہیں, یہ والی, یہ صحیح مسلم کی ہو گئی ہے, ٹھیک ہے. تو صحیح مسلم کی روایت ہے 2402A. یہاں ایک الفاظ ہیں وہ آپ دیکھ رہے ہیں, وہ الفاظ ہیں
یہ کدھر گئے ہیں؟ ہاں یہ والے الفاظ، ٹھیک ہے. اس الفاظ سے پتا چلتا ہے کہ اللہ کے رسول جو کپڑا پہنا کرتے تھے، جس کو بیوی کا کپڑا یا عورت کا کپڑا بنا کے پیش کیا جا رہا ہے، اس کا مطلب کیا تھا؟ لابسن مرتا عائشہ تھا. مرتا عائشہ، مرتا بھی بیڈ شیٹ کے لیے، کھلے کپڑے کے لیے استعمال ہوتا ہے. مثال کے طور پر یہاں حدیث کے اندر کیا بیان ہو رہا ہے؟ وہ کہتے ہیں عثمان نے بیان کیا کہ ان ابا بکر استاذن علی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وهو مضطجع علی فراشه، کہ ابو بکر نے اجازت طلب کی اللہ کے رسول سے، وہو مضطجع آئے، یعنی ان کی گھر آئے، وہو مضطجع علی فراشه، کہ آپ بیٹھے ہوئے تھے یا ٹیک لگائے ہوئے تھے، علی فراشه، اپنے بستر پر. لابسن، یہ دیکھیں ذرا، لابسن مرتا عائشہ تھا، عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ کی چادر اوڑے ہوئے. مرت کہتے ہیں چادر کو. اب مثال کے طور پر میں آپ کو اس کا میننگ بھی، ایک منٹ دیجیے گا، میننگ بھی ادھر سے کدھر گیا، ایک یار تو تے ہٹا، مرتا کا میننگ دکھاتا ہوں، رکے ذرا. مرتا ٹھیک ہے. ٹھیک ہے، یہ میننگ میں دکھاتا ہوں کہ اس کو چادر کہا جاتا تھا. ٹھیک ہے، اور جس کی نسبت ٹھیک ہے کھلی چادر نہیں جیسے ہوتی، یہ لیں، یہ میں نے میننگ نکالا ہے، اردو کے اندر آپ پڑھیے گا. یہ دیکھیں، یہ المانی ہے مرتو، ٹھیک ہے، مرتو، اون یا ریشم یا ٹسری کی چادر جو کرتے کی جگہ اوڑی جاتی ہے. ٹھیک ہے. اب خاص طور پر عورتیں استعمال کرتی ہوں، یہ جملہ بولا جا رہا ہے خاص طور پر. مگر جو ہمارا پوائنٹ ہے نا جس کو سمجھنا ہے وہ یہ ہے کہ چادر کو مرت بولا جاتا ہے. اب وہ چونکہ کھلی چادر ہوتی ہے، یعنی ایسا نہیں ہے کہ اللہ کے رسول، جو میں چیز سمجھانا چاہ رہا ہوں اس پوائنٹ کو آپ نے غور سے سمجھنا ہے، ایسا نہیں ہے کہ حضرت نبی پاک صلی اللہ علیہ وسلم حضرت عائشہ کی قمیض پہنتے تھے یا ان کی کوئی شلوار قمیض یا پراپر جو عورتوں کا ڈریس ہوتا ہے وہ پہنتے تھے، جو ناؤز باللہ یہ منسوب کرتے ہیں. بلکہ اس کا مطلب یہ ہے کھلی چادر کو بھی مرت کہتے ہیں. اور بھی میننگ اس کا نکال سکتے ہیں ہم، مگر یہ المانی سے میں نے آپ کو دکھایا جس میں پتا چلتا ہے کہ ایک چادر ہوتی ہے جس کو کرتے کی جگہ اڑا جاتا ہے. اب عام طور پر چونکہ اس طرح کی چادریں، کیونکہ چادر کی ضرورت، اس کی وجہ میں آپ کو بتاتا ہوں کیوں کہا جا رہا ہے کہ خاص طور پر عورتیں استعمال کرتی ہیں. آپ نے چونکہ آپ پاکستان سے، آپ کو پتا ہے ہمارے ہاں مرد جب شلوار قمیض پہنتے ہیں تو سردیوں کے علاوہ شال نہیں اوڑھتے. عورتیں گرمی ہو یا سردی، چونکہ انہوں نے چھاتی ڈھانپنی ہوتی ہے، سر ڈھانپنا ہوتا ہے، اپنی کمر کا ایریا کور کرنا ہوتا ہے، تو وہ لمبی شال ڈھانپتی ہیں عورتیں ہماری جو ہوتی ہیں، ہمارے ہر رواج ہے جیسے پردے کا، حجاب کا. اسی لیے چادر کا زیادہ اوڑھنا یا چادر استعمال کرنا وہ عورت کے لیے خاص کر لیا گیا. ورنہ ایسا نہیں ہے کہ عورتیں ہی چادر اوڑھتی ہیں مرد نہیں اوڑھتے. تو مرد جو ہیں ابھی بھی گاؤں وغیرہ میں چلے جائیں تو بزرگ وغیرہ بیٹھے ہیں، انہوں نے پنا باندھا ہوتا ہے، وہ کبھی چادر اوڑھ لیتے ہیں، دھوپ کی وجہ سے سر پہ چادر ڈال لیتے ہیں. مرد بھی چادر اوڑھتا ہے. تو عورت کے لیے اس لیے خاص کر لیا گیا کہ مردوں کی نسبت عورتیں چونکہ زیادہ چادر اوڑھتی ہیں، تو یہ مان لیا گیا کہ مرد عورت کے ساتھ خاص کرنا شروع کر دیا گیا، جس کی جمع مروت ہے. ٹھیک ہے. اس کے ٹھیک ہے. تو یہ جمع، یہ چیزیں اس طرح استعمال ہو جاتی ہیں. اس سے بھی آپ کو سمجھنا مشکل نہیں ہوگا کہ اس کا مطلب کیا ہے. آپ کسی جگہ پر ایک روایت اور ہے جس میں لحاف کا ذکر استعمال ہوا ہے. ٹھیک ہے. ٹھیک ہے. ہاں اگر ایک منٹ ایک منٹ ایک اور چیز دیکھ لیتے ہیں.
हाँ ठीक है। अच्छा, एक रिवायत है, जिस रिवायत का आपको मैं बताता हूँ, बड़ी मशहूर है, मार्कोनी साहब आपने सुनी होगी, जिसमें ये चीज बताई जाती है कि एक एक कपल था सहाबा और सहाबिया का, यानी एक सहाबी थे और एक सहाबिया थी। उनके पास एक चादर थी, ठीक है। अब वो क्या करते थे, जिस वक्त औरत ने नमाज पढ़नी होती थी ना, तो वो औरत पहनती थी। फिर उसके बाद वो कोई दूसरा छोटा मोटा कपड़े, क्योंकि नमाज के लिए पूरा सतर चाहिए ना, उस वक्त जो हालात थे उस वक्त पूरी चादर वगैरह लोगों के पास नहीं थी। तो वो औरत जो है वो चादर पहनती थी, नमाज पढ़ती थी, और फिर जब मर्द ने बाहर निकलना होता था तो वो चादर पहनकर निकलता था, और औरत जो छोटे मोटे जो कपड़े वगैरह हैं वो पहनकर घर में बैठती थी अपने पर्दे में। इससे भी आपको पता चलता है कि एक कपड़ा मियाँ बीवी पहनते थे, क्योंकि उस वक्त जैसे आजकल यूनिसेक्स कपड़े आपको मिलते हैं, यानी कई पैंट शर्ट्स या कई ऐसे ट्राउजर शर्ट्स निकल आए हुए हैं, जैसे ट्रैक सूट्स हैं, खासतौर पर ना स्पोर्ट्स के जो ट्रैक सूट्स हैं वो यूनिसेक्स होते हैं। लड़कियों ने भी वही ट्रैक सूट एडिडास के, नाइकी के और रिबूक के पहने होते हैं, और इसी तरीके से मर्दों ने भी पहने होते हैं। अब मिसाल के तौर पर कोई औरत ने पहना हो, कोई तस्वीर देखकर किसी मर्द ने पहना हो, वो कहे दे तूने औरतों वाले कपड़े पहने हो, तो वो यूनिसेक्स क्यों? क्योंकि कपड़े कई दफा खुले अंदाज में इस तरह बनते हैं कि जैसे पुराने जमाने में चादर वगैरह होती थी कि मर्द और औरत दोनों इस्तेमाल कर सकते हैं। तो इसके ऊपर अगर आपकी कोई आपत्ति होगी या कोई आपको ऑब्जेक्शन होगा, ये कोई सिंपल बात थी, ये इस तरह कोई दिक्कत वाली बात नहीं थी इसमें कोई, मुझे भी समझ आई। अच्छा, एक और रवायत मैं दिखाना चाहता हूँ, रुके जरा। एक रवायत है वो इशारा करती है, इसको भी मैं दिखाना चाहता हूँ, रुके जरा। मुस्नद अहमद की रवायत है, ठीक है। मुस्नद अहमद की रवायत है, जो कि मैं यहां से दिखा देता हूँ, जो और भी क्लियर कर देगी कि अल्लाह के रसूल ने वो बेडशीट क्यों पहनी थी, ठीक है ना। वो जो शीट थी या वो चादर थी, वो हुआ क्या था, पूरा वाकया मुस्नद अहमद में एक और जगह पर आ जाता है। ये भी जरा मैं शेयर कर देता हूँ डिटेल में, ये हदीस भी, ठीक है। ये देखें जी, ये मुस्नद अहमद की रवायत है। मुस्नद अहमद, मुस्नद निसा, ततिम्मा मुस्नद आयशा रदियल्लाहु ताला, यानी मुस्नद अहमद में, ये आपने गौर करना है कि मुस्नद, ये मैं क्यों बता रहा हूँ ताकि किसी ने अगर बाद में ढूंढनी है तो उसको पता हो। मुस्नद ऐसी हदीस की किताब को, यानी हदीस की किताबों की किस्में होती हैं, जैसे सही है, जामे है, सुनन है, मुस्तखरज है, मुस्तदरक है, जुज है, इसी तरह मसानीद या मुस्नद होते हैं। तो मुस्नद बोलते हैं ऐसी हदीस की किताब को जिसमें सहाबियों की तरतीब से, यानी एक अबू बकर हैं, उनकी सारी हदीसें एक जगह पर इकट्ठी करती, फिर नेक्स्ट सहाबी, फिर नेक्स्ट सहाबी, यानी फिकी मसाइल के एतबार से नहीं कि पहले तहारत के मसले, फिर जिहाद के मसले, फिर ज़कात के मसले, फिर सियर के मसले, यानी दूसरे। मुस्नद में सहाबियात या सहाबियों की तरतीब से जमा किया जाता है। तो ये आपको मुस्नद अहमद में, मुस्नद शाह में हजरत आयशा के ततीमा मुस्नद जो है उसमें मिलेगी रवायत। रवायत नंबर है 25,339, 25,339। हजरत आयशा, ये मैं जूम कर रहा हूँ पढ़ा रही है, ये वही रवायत है, देखें, जिसमें वो चादर पहनने का था। इस्ताज़ना अबू बकरिन, अबू बकर ने इजाजत तलब की, और मैं, हजरत आयशा बयान कर रही हैं, ये देखें जरा, ये गौर से देखिएगा अपना मार्कोनी भाई। व अना माअहू फी मिरतिन वाहिदिन, ठीक है। हजरत जी आयशा कहती हैं अबू बकर हमारे घर आए, मैं और अल्लाह के रसूल एक चादर में थे। अब ये वही चादर थी जिसको बंदा बेडशीट ओढ़ता है, बेडशीट है ना, चादर है, तो अब सतर के लिए वो बड़ी होती है, उसी को कवर कर लिया, जैसे नॉर्मल पुराने टाइम के अंदर ये चीज हुआ करती थी। कालत फउज़िन लहू, उनको इजाजत दे दी गई, ठीक है। जब उनका मामला हो गया तो वो चले गए। वाहुआ माइया फिल, ठीक है, वह कदा हाजतहू, और मेरे साथ वो मृत के अंदर मौजूद थे, ठीक है, हम एक ही चादर में थे। सुम्मा खराजा सुम्मा इस्ताज़न अलैहि उमर, और सुम्मा खराजा सुम्मा ये फअस्ला अलैहि सियाबहू, तो हजरत उस्मान के दाखिले पर आपने अपनी कपड़े ठीक किए, दुरुस्त, यानी इतनी देर में पहन लिया। अब हुआ जो मुझे सिनेरियो समझ आता है इस कॉन्टेक्स्ट को देखकर, कि घर में आमद हुई, उस आमद पर अल्लाह के रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने घरेलू माहौल में थे, यानी नॉर्मल चादर वगैरह ओढ़ी हुई, नॉर्मल थे। जब मुसलसल तांदा बंदा शायद जाना पड़े तो मैं कपड़े पहन लेता हूँ, उठ लेता हूँ, तो अल्लाह के रसूल ने फअस्ला अलैहि सियाबहू, आपने अपने कपड़े ठीक किए। हजरत उस्मान की फजीलत के हवाले से भी इसको पेश किया जाता है। तो ये चीज है जिसको सामने रखना चाहिए। इस पर अगर कोई एतराज हो तो जरूर हम डिस्कस और भी कर सकते हैं। जी मार्को नहीं भाई, तो ये गलत बात है
کہ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कोई फीमेल के कपड़े पहने थे, बल्कि ओपन एक क्लॉथ होता है जिसको क्लॉथ बोलते हैं। तो क्लॉथ और क्लोथ्स में यही फर्क होता है, क्लॉथ खुला कपड़ा होता है जो पहना जा सकता है। जी जी जी। लेकिन इसमें एक पॉइंट ये बनता है ना, वो असल में पहली हदीस क्योंकि आपने दरमियान से थोड़ी सी पढ़ी है, उसमें ये जिक्र कि वही उस वक्त नाजिल होती है जब आयशा के कपड़ों में हाँ, मैं ये था। पॉइंट रह गया, सॉरी। हाँ, ये पॉइंट रह गया, बिल्कुल बिल्कुल ये पॉइंट रह गया। अब मैं आपको एक चीज बताता हूँ, उस हदीस को मैं दोबारा सामने ला रहा हूँ, ठीक है। सॉरी, मेरे लोग कह रहे हैं मेरा लोगो चला गया, एक मिनट जरा लोगो सेट कर लो। उस हदीस को मैं दोबारा लाता हूँ। वो हदीस बेसिकली उसका चैप्टर आपको वजाहत करता है कि वहां ये जिक्र करने का अल्लाह के रसूल का मकसद क्या था। ये हदीस है, इसको हम पीछे जा रहे हैं। एक मिनट, मैं इसको ओपन ही कर लूँ सेपरेट। 2581 जो आपने कही थी, ठीक है। ये देखें, किताबुल हिबाती व फजलिहा व तहरीज़ अलैहा। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अज़वाज है, और अज़वाज में कोई चपकलिश हुई, कोई इशू हुआ, तो हजरत आयशा से मुतल्लिक कोई बात थी। हजरत आयशा की फजीलत को बयान करने के लिए ये फरमाया कि हजरत आयशा की फजीलत में ये चीज है कि जब मैं तुम्हारी दूसरी किसी औरत के पास होता हूं, मुझ पर कभी वही नाजिल नहीं हुई। अब औरत, ये आपने फर्क समझना है। जब औरत मुराद दी जाती थी ना, बेसिकली हुजरा मुराद लिया जाता था। अब इसकी मिसाल क्या है? मिसाल के तौर पर नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने अपनी अजवाज के दिन मुकर्रर किए हुए थे, जिस पर मैं एक वीडियो के अंदर जिक्र कर चुका हूं। जब हजरत सफिया का मैंने जिक्र किया, उसको मैं अलग क्लिप भी डाल दूंगा। नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने अजवाज के दिन मुकर्रर किए थे। उन दिनों में आपने हर बीवी के लिए अलग अलग हुजरा रखा हुआ था, और जब उसका दिन होता था खास, तो अल्लाह के रसूल वहां टाइम स्पेंड किया करते थे। अब जब वो अल्लाह के रसूल पूरे हफ्ते में, ये जितने भी दिनों में जिस तरतीब से बारी चलती थी, जिस भी बीवी के पास हुआ करते थे, वहां वही का नुजूल नहीं हुआ कभी। मगर हजरत आयशा के पास जब हुआ करते थे, तब उन पर वही का नुजूल होता था। यानी इसका मतलब यह है कि हजरत आयशा की फजीलत बयान करना मकसद है कि कभी किसी दूसरी बीवी के हुजरे में मुझे वही नहीं आई, मगर हजरत आयशा के पास मुझे वही आई है। इस चीज का जिक्र है। अब वहां इसलिए ये तखसीस की गई, ऐसा नहीं है कि वही जब भी आती थी तो हजरत आयशा के ही हुजरे में हुआ करते थे। सब ने देखा है कि अहदीस मिलती हैं कि अल्लाह के रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत उमर फारूक के साथ ऊंटनी पर सवार थे। ऊंटनी एक दफा कपकपाई और वजन से बैठ गई। हजरत उमर फारूक कहते हैं इस कदर वजन था कि मुझे लगा मेरी रान टूट जाएगी। अल्लाह के रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर वही हुई। हदीस मिलती है कि मिंबर की सीढ़ियों पर आप चढ़ रहे थे, आप पर वहां वही नाजिल हुई। हदीस मिलती है कि अल्लाह के रसूल पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो है मजमे में है, वहां आप पर वही नाजिल हुई। हदीसें मिलती हैं कि अल्लाह के रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मजमे के अंदर है, एक इंसानी शक्ल के अंदर आदमी आता है, वो अल्लाह के रसूल के जरिए लोगों को दीन सिखाकर चला जाता है। तो ये तखसीस जो है बेसिकली बीवियों के कॉन्टेक्स्ट में है, ये चीज बताई गई। अब ये देखना, ला तुज़ीनी फी आयशा, आयशा के मामले में ना तकलीफ दो मुझे। फ़इन्नल वहिया लम तातिनी, वही मेरे पास नहीं आई मगर किसी बीवी के पास भी मैं नहीं हुआ था, इल्ला आयशा। अब कॉन्टेक्स्ट ये बता रहा है कि हजरत आयशा की फजीलत बयान करना मकसद था कि हुजरा, कहीं भी मैं हुजरा हूं। अच्छा, ये सौब इमरातिन, यहां से भी आपको कोई कह सकता है ना कि आपने हुजरा कहां से मुराद लिया, ये भी कोई कह सकता है। सौब इमरातिन, कपड़े या बर्तन। ये याद रखें, औरतों के बारे में मैं आपको एक साइकोलॉजी समझाता हूं। औरतों के घरों की पहचान उनके बर्तन या उनके कपड़ों से होती है। ये बड़ी, मैं आपको पता की बात बता रहा हूं। औरतों के जो उनकी जो घर की मैनेजमेंट है, या घर का जो एक उनका एक पोजेसिवनेस है, वो किसी जगह पर भी नहीं देखा गया। इसकी मिसाल समझनी हो आपने तो आप जो ज्वाइंट फैमिलीज हैं उनको एक्सपीरियंस कर सकते हैं। मिसाल के तौर पर डबल स्टोरी ट्रिपल स्टोरी घर होता है, चाचे ताए के बच्चे रह रहे होते हैं। वहां आमतौर पर औरतें कहती हैं जी मेरा बर्तन, मेरा गिलास आपके पास है, मेरा बर्तन आपके पास है, मेरा तवा आपके पास है, या मेरी बेडशीटें मैंने ऊपर दी थी, हमारे तकिए आपके पास हैं। तो औरतों के जो घर की सल्तनत एक होती है, उसमें उनकी चीजों में एक पोजेसिवनेस होती है, इसलिए उनको रिलेट किया जाता है। यहाँ सौब इमरातिन से भी मुराद ये समझ आ रही है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह रहे हैं कि जितनी बीवियां हैं उनके पास मुझे कभी वही नहीं आई, इल्ला ये कि जब आयशा के हुजरे में होता हूं। तो कपड़े से मुराद भी और रेलेवेंस है कि आपके हुजरे के अंदर, ठीक है। इस तरह भी ये पॉइंट समझ सकते हैं
तो ये आपको पता चलेगा कि इसमें कोई दिक्कत नहीं। कपड़ों का मसला हल हुआ, पॉइंट नंबर 1 मैं आप क्रक्स निकाला। पॉइंट नंबर 1 कपड़ा खोला था ना कि सिला हुआ। नंबर 2 औरतों और मर्दों दोनों के मुस्तामल के लिए मिर्त इस्तेमाल होता है या सौब इस्तेमाल होता है, जैसा कि मैंने कई रिवायतों का इशारा कर दिया, सहाबियात का दूसरा और भी कई रिवायतें हैं। अच्छा, तीसरी चीज मुस्नद अहमद के अंदर ये चीज पता चलती है कि वो बेडशीट थी, क्योंकि कपड़ा क्या कमीज इतनी बड़ी होती है कि 2 बंदे उसमें फिट आए। मुस्नद अहमद की रिवायत के अंदर ये बयान किया जा रहा है, अना माहू फी मिर्तिन वाहिद, मैं और अल्लाह के रसूल एक चादर में थे। 2 बंदे दुपट्टे के अंदर बड़ी मुश्किल से पूरे आते हैं, ठीक है। तो चाहे के कमीज हो या ऐसी चीज हो कि जो औरत के पहनने का कपड़ा हो सिर्फ, तो ये कहना कि मैं और अल्लाह के रसूल एक मिर्त में थे, साफ पता चलता है ये बड़ी चादर थी। तो चादर पहनने में किसी किस्म की कोई कबाहत नहीं है, हम पहन लेते हैं। वही चादर मर्द भी पहन लेता है, औरत स्वेटर भी कई दफा हो जाते हैं। कई दफा देखा है कि जैकेट पहन लेती हैं औरतें मर्दों की जरूरत के तौर पर। दूसरा पॉइंट क्लियर हो गया। पहला पॉइंट सौब का क्या मामला था, वो कपड़े कौन से थे। दूसरा वो चादर थी। तीसरी चीज वही के एतबार से थी, वो क्लियर कर दी। और चौथी चीज ये कि हुजरा था, ना ये कि खास औरत के बारे में बात हो रही है कि वही उन पर और खास एक मकाम पर। और नंबर 5 मुतलकन वही की बात नहीं हो रही, बीवियों के कॉन्टेक्स्ट में फजीलत साबित करने के लिए एक बात की गई है। आई होप मैंने आपकी बात का जवाब दे दिया। मैं चाहता हूँ अलामा साहब इस पर को बात करना चाहें तो जरूर, क्योंकि काफी लंबी बात हुई है, अदरवाइज आप जारी रखिएगा। जज़ाकल्लाह। नहीं नहीं, आपने बड़ी तफसील से और अच्छी मतलब बयान कर दिया। मेरे ख्याल में इनके लिए आप काबिल फहम होना चाहिए ये मतलब। जी मार्कोनी भाई, टाइम मैं देख रहा था, तो मार्कोनी भाई आप कुछ ऐड देखिए, करना चाहते हैं? आपने जी आपने हदीसें और भी उसमें ऐड करनी और एक्सप्लेनेशन भी दी। और जैकेट वगैरह तो खैर उस जमाने में नहीं होती थी, वो तो आजकल होती हैं। नहीं, वो बस समझाने के लिए या दिया मार्कोनी भाई, या समझाने के लिए। आपने स्पोर्ट सूट्स की बात की, वो भी उस जमाने में तो कोई कंसेप्ट नहीं था। मैं आपसे चादर होती रिक्वेस्ट थी, करूंगा। चादर होती थी। नहीं नहीं, मुझे यानी अगर आप ऐसा कोई पॉइंट रख रहे हैं जिससे इतराज उठता है, तो वो एग्जांपल्स थी। मैंने ना ये जुमला बोला है कि नहीं उस वक्त जैकेट्स मौजूद थी, ना मैंने ये जुमला बोला है कि उस वक्त ट्रैक सूट्स मौजूद थे, मगर चादर जी थी। और यूनिसेक्स मैं अगर कपड़े हो सकते हैं तो चादर भी हो सकती है, इसमें कोई दिक्कत नहीं। हाँ नहीं ठीक है ठीक है ना? लेकिन मैं आपसे रिक्वेस्ट करूंगा, अगर आप प्रोग्राम में गुजरे, कि आप 2581 का उर्दू तर्जुमा सामने लाइए और जरा शुरू से लेकर यार ये आखिर तक स्टार्ट में, नहीं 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 नहीं, एक मिनट रुके रुके रुके, ये अगर आप स्टार्ट में मुझे कह देते ना तो उस वक्त हम करते। अब बहुत टाइम दे दिया। आप मुझे बीच में भी अगर रोक देते ना, जिस वक्त मैं शुरू हुआ हूं, मैंने इसलिए आपसे कहा कि कहां से है, मैंने आपसे पूछा था कि नहीं। आपने कहा ये बस वो इतनी है, आपको भी आती है, आप भी कर दें। मैंने फिर अपने हिसाब से लेकर चला, अब सारा टाइम मैं फिर से शुरू करूंगा। आप पढ़ें, अगर आपको फोकस कोई इतराज है, आपको एक इतराज था, मैंने कहा हाँ इसका जवाब रह गया कि वही सिर्फ उस कपड़े के अंदर आती है, वो मैंने एक्सप्लेन किया। अगर उसके ऊपर कोई इतराज है तो जरूर रखें, यानी जितनी एक्सप्लेनेशन मेरे आंसर के अंदर कोई है वो रखें। पूरी हदीस दोबारा से मैं पढ़ूंगा तो मेरा भाई पीछे लोग बैठे हैं, मार्कोनी साहब, और लोगों को भी टाइम देना है। नहीं, लोगों को हदीस का तो पता चले ना कि हदीस के आपने तो दरमियान हदीस से 2581 है, चंद अल्फाज उठा के 2581 है। पढ़े। हाँ हाँ हाँ, जी 2581 2581 पढ़ लें। जी जी पढ़ लें, ठीक है। लोग पढ़ लें जी सारे, जी मार्कोनी भाई कह रहे हैं हदीस का आपको पता चलना है, 2581 पढ़ें। जो डिटेल्स मैंने बताई हैं उन हदीसों को भी कॉन्टेक्स्ट में रखें। जो जो एक्सप्लेनेशन मैंने दी है, मीनिंग बताया है, जो भी बात किया डिटेल के अंदर, उसको रखें। ठीक है जी, बहुत शुक्रिया मार्कोनी भाई। जी ठीक है, चलें, बहुत थैंक यू, शुक्रिया, थैंक यू। बहुत इंशाल्लाह शुक्रिया। फिर नेक्स्ट टाइम आपसे फिर मुलाकात होगी। बहुत अल्लाह। शुक्रिया, बहुत शुक्रिया मार्कोनी भाई, थैंक यू। अल्लाह।